तो राम राम भाई सारे भाइयां ने, आज है मेरा 137वां मिनी व्लॉग। तो सुबह सुबह भाई मम्मी ने बना रखे थे आलू के पराठे। थोड़ी देर बाद हो गया था भाई मैं नहा धो के रेडी। अरे इतने भाई मेरे भाई का भी फोन आ गया था, मेरा भाई आ गया था भाई पार्क आगे। तो फिर अब चलते हैं भाई पार्क आगे तक पैदल पैदल। मन्ने तो भाई पूरा डर लग रहा है हॉस्पिटल में, देखते हैं भाई क्या होगा। और आज भाई मैं दूसरी बार व्लॉग बना रहा हूँ हॉस्पिटल जाते जाते। एक बारी पिछली बार गया था भाई जब भी व्लॉग बनाया था, और एक बारी इब जा रहा हूँ। फिर भाई हम पार्क आगे भी आ गए थे, पार्क आगे से चल दिए थे तीनों हॉस्पिटल क्यानी। यार मेरे पापा तो भाई आज आए नहीं, मेरे पापा ने तो कुछ काम है। फिर रास्ते में जाते जाते भाई बजा दिए थे अपना स्पॉटिफाई पे गाने। फिर रास्ते में भी गाड़ी ने लगी आई थी भूख, फिर गाड़ी की भूख भी मिटा दी थी सीएनजी फुल करवा के। और गर्मी तो आज भाई घणी तगड़ी हो रही है, आप धूप का अंदाजा लगा लो। फिर रास्ते में रुक के भाई मेरा भाई बनवान लग गया था एमसीडी टोल का पास। अरे बेरा नहीं भाई कितना टाइम लगेगा यार। अरे यार वो गाड़ी में बैठे बैठे हो गया था मैं बोर, और गाने सुनने का भाई मन नहीं कर रहा इबे। फिर जैसे तैसे टाइम काटते हैं। तू है जो हक में खड़ी है इबे तक, बाकी दुनिया खिलाफ रे तमाम लिए फिर। रवां टोक के बंदा मैं दूर चवला ते छोरी, बंदे दोगले पिछाण जावां नजरां ते छोरी, बांध देखे नी है टूटदे तू सबरा के छोरी, बंदा दो बार। तो भाई फाइनली थोड़ी देर का इंतजार करने के बाद भाई पहुंच भी गए थे हॉस्पिटल में। थोड़ी देर तो के भाई चोखा ही टाइम लग गया आने में, क्योंकि दिल्ली का जाम तो आपने बेरा ही है किसा है। फिर गाड़ी ने बाहर खड़ी करके भाई हम पैदल पैदल चल दिए थे भीतर। इस हॉस्पिटल का भाई पुराना नाता है मेरा तो। फिर भाई अंदर भी आ गए थे, और अंदर आए पीछे भाई मेरा भाई पर्ची बनवान लग गया था डॉक्टर की। और इतनी पब्लिक है भाई आड़े, थोड़ा कॉन्फिडेंस लेवल घट रहा है। तो भाई म्हारा नंबर आने में लगना था टाइम, और भाई म्हारे तो पहला इस टाइम घणे पेशेंट है, क्योंकि घणी भीड़ हो रही है हॉस्पिटल में। और मेरा भाई देखो भाई फोन चला के टाइम पास कर रहा है, लीड लगाया कानों में। और मैं तो हो गया था भाई बोर याड़े बैठे बैठे। फिर थोड़ी देर बाद हम भी चल दिए थे भाई, वाड़े बैठे बैठे हमने लगी आई थी भूख। फिर हम चलते हैं भाई अब नीचे कुछ खान ते ही, रोटी वगैरह तो भाई मम्मी घर ते ही पैक करवा के ला रही है। फिर नीचे तो आके भाई चाय भी करवा ली थी हमने अपने खातर। और यहाँ का माहौल देखो तो भाई आड़े बैठने की जगह तो थी नहीं बिल्कुल भी। फिर हम आ गए थे भाई गाड़ी में, आपने बेरा ही है बाहर का तो क्या हाल हो रहा है भाई गर्मी का। गाड़ी में बढ़िया ढाल खाई जाएगी रोटी। रोटी भी खा ली थी हमने। और बाहर गर्मी का तो इतना तोड़ पाट रहा है पूरा, धूप इतनी तगड़ी हो रही है। गाड़ी के भीतर तो भाई एसी चला के खाई है ढंग से बढ़िया ढाल। फिर इतने भाई मम्मी का भी फोन आ गया था, हमारा नंबर भी आने वाला था भाई, हमारे तो बस पहला दो पेशेंट रह रहे थे। फिर मैं तो चल गया था भाई हॉस्पिटल के अंदर, और मेरा भाई तो भाई रुक गया, वो कुछ और खान लग गया था वाड़े। और भाई कदी जल्दी जल्दी जाना पड़ रहा है, तो हमारा नंबर स्किप हो जावे। फिर भाई अंदर भी आ गया था, और ये होया था भाई मेरा हार्ट रेट, बीपी वगैरह चेक। तो फाइनली भाई हम डॉक्टर ते भी मिल लिए थे। मेरे आगे तो भाई कुछ बता नहीं रहे डॉक्टर, तो डॉक्टर ते मिल के भाई बाहर भी आ गए थे हम, और मैं तो भाई पहले की ढाल बाहर भेज दिया था। फिर मैंने अपने भाई से पूछी कि मेरे साथ पीछे क्या होया था। फिर डॉक्टर ने बोला भाई कि जब भी ऑपरेशन करेंगे तो फोन कर देंगे, हमारा नंबर भी लिखवा लिया, इतना अपना पैसे का जुगाड़ कर लो, इतना फोन नहीं करते। अरे वाड़े भी बेरा नहीं कितना टाइम लगेगा। फिर हम चल दिए थे भाई दूसरे डॉक्टर से दिखाने। फिर भाई दूसरे डॉक्टर के धोरे भी आ गए थे, और भाई भी दूसरा पेशेंट जा रहा है, कोई दूसरे पेशेंट देखने लग रहे डॉक्टर, हमने तो लगेगा टाइम ही भी। तो फिर थोड़ी देर इंतजार करने के बाद भाई डॉक्टर तो ही मिल लिए थे। डॉक्टर ने कहा है भाई एक्सरे होगा, तो फिर अब चलते हैं नीचे एक्सरे करवाने। फिर भाई नीचे भी आ गए थे एक्सरे की बिलिंग करवाने, और एक्सरे करवाते टाइम तो भाई मैं व्लॉग की क्लिप ले नहीं सकता, क्योंकि भाई मेरे अलावा किसी ने नहीं आन देवे थे एक्सरे रूम में। फिर भाई मेरा कुछ खाने का मन कर गया था, फिर मैं हॉस्पिटल की कैंटीन में आ गया था कुछ खाने का लेने। कैंटीन ते ले ली थी भाई मैंने एक ब्राउन सैंडविच और एक दूध की बोतल। फिर भाई हॉस्पिटल का सारा काम निपटे पीछे हम आ गए थे नीचे। नीचे आए पीछे भाई दोबारा कुछ खाने का मन कर गया था, पर कुछ खाया तो है नहीं भाई, क्योंकि पेट भर रहा था। फिर एक लेमन सोडा बनवा लिया था। तो भाई फाइनली सारा काम निपटे पीछे भाई और दवाई भी ले ली थी। तो अब चलते हैं भाई घर पर। आज तो भाई पूरे पैर दुखन लग रहे हैं, पूरा थक गया भाई, वहाँ तो वहाँ चक्कर कट रहे थे। पूरे दिन में एक चैन मिला भाई गाड़ी में आए पीछे, और शाम का टाइम है भाई, जाम भी घणा पाऊंगा दिल्ली के रोडों पे। तो भाई रास्ते में रुके थे हम ढाबे पे रोटी खान ते ही, और देखो भाई बाहर बारिश भी चालू हो गई थी, भी तो आराम आराम ते ही आ रही थी बारिश। वैसे तो भाई हम सुखदेव पर रुकते पर वाड़ा घणा ही टाइम लग जाए। फिर भीतर भी आ गए थे भाई, और भीतर आए पीछे हमने करवा ली थी भाई रोटी सब्जी। रोटी वगैरह खा के चल दिए थे हम घर क्या ना। अब बारिश ही भी बंद नहीं हुई भाई, बिल्कुल भी। भाई। फिर थोड़ी देर बाद भाई हम गनौर भी पहुंच गए थे। और गनौर आ गए भाई, फिर भी बारिश, मतलब गनौर आए पीछे थोड़ी कम हुई है बारिश, आ तो रही है पर थोड़ी कम हुई है। तो फाइनली भाई हम घर भी पहुंच गए थे। और घर पे आए पीछे भाई अलग ही चैन मिला। इब तो बस जल्दी से जल्दी सोना है भाई, क्योंकि रोटी वगैरह तो हम रास्ते में ही खा गा रहे हैं। पर वो चैन भाई थोड़ी देर का था जो घर पे आए पीछे चैन मिला था। एक और दिक्कत आ गई भाई घर पे आए पीछे, और सारी लाइटें चल रही है भाई, और पंखा खराब हो गया। मेरा भाई बतावै भाई कि दिन में शॉर्ट सर्किट सा होया था इसमें, और बिना पंखे के तो भाई नींद भी नहीं आवे। पंखे की भड़क नहीं भाई, किस्मत ही खराब है। देखो, ये थोड़ी पहला तो भाई सारी लाइटें चल रही थी, बस पंखा खराब हो रहा था। इब म्हारे आगे ही कति पूरे घर की लाइट चली गई। ओनली वो चीज़ें चल रही है जो इन्वर्टर में नहीं है। एक बारी पहला भी होया था भाई यो ही काम, वो इन्वर्टर का स्विच है ना भाई, वो स्विच खराब हो जावे। दो तीन बारी बदलवा लिया भाई वो स्विच, पर थोड़े दिन बाद फिर खराब हो जाए। पहला कम से कम लाइट तो बल रही थी भाई, तो लाइट भी बस मुश्किल तै दो चार ही बल रही है। फिर भाई पड़ोस में तो भाई एक फराटे का जुगाड़ होया है भाई, पड़ोसी तै पूछी थी, उनके धोरै फराटा है, तो ये फराटा लेकर जावां घर पे। एक स्विच ऐसा है भाई म्हारे घर में पावर का जो इन्वर्टर में नहीं है, तो इसे लेके चलते हैं भाई अब घर पर। आज का तो भाई पूरा दिन खराब जा रहा है। पहला बार हॉस्पिटल में थके और घर पे आए पीछे थक रहे हैं। फिर घर पे आए पीछे भाई फराटा भी लगा दिया था और भाई तन्वी हर ऊपर भेज दिए थे, क्योंकि इस फराटे में करंट है भाई, जिस पे तै लेकर आए उसने पहले ही बता दिया था करंट है इसमें। तो फिर इसी के साथ करते हैं इस व्लॉग का एंड। अगर आज का व्लॉग बढ़िया लगा तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो। तो जय श्री राम सारे भाइयां ने।